देखी कल्प भेद हो जी। कल्प भेद हरिचरित सुहाई भांति अनेक मुनि सन गाई। रामो जी के जन्म कोई हाली भइल बा आ हनुमानो जी के जन्म कोई हाली भइल बा। कल्प कहल जाला हमनी के सतयुग त्रेता द्वापर कलयुग चारू युगवा बीतेला तो एक चौकड़ी होला। एक चौकड़ी 71 हाली बीतेला एक चौकड़ी तो एक मनवंतर होला, एगो मनु खत्म हो जाला। अच्छा। आ 14 मनवंतर बीतेला तो एक कल्प होला। अब देखी एक चौकड़ी बीतेला तो 43,20,000 बरिस हमनी के बरिस से होला। 43,20,000 बरिस 20,000 बरिस एक चौकड़ी भइल आ 71 चौकड़ी बीतेला तो 43,20,000 में 71 के गुणा करे तो आई 30,67,20,000 बरिस। 30,67,20,000 बरिस के एक मनवंतर होला आ 14 मनवंतर के एक कल्प होला। तो 30,67,20,000 में 14 के गुणा करे तब आई 4,29,40,80,000 बरिस। 4,29,40,80,000 बरिस के हमनी के दिन से ब्रह्मा जी के 12 घंटा होला। तो 12 घंटा के उनकर दिन रहला तो जागल रहले। तो जदा च जागृतम तदा तो जगतम। जब तक ब्रह्मा जी जागल रहले तबे ले संसार रहेला। आ जदा च शांत लयम तदा तो प्रलयम। जब वो सूत जाले तो दुनिया प्रलय हो जाला। फिर जब 12 घंटा के बाद उठेले तो फिर संसार बनावेले। तो जो हाली जागेले, जो हाली सूतेले तो हाली प्रलय होला आ जो हाली जागेले तो दुनिया बनावेले आ जो हाली दुनिया बनावेले तो हाली 7वां मनवंतर में राम जी के जन्म होला, हनुमान जी के जन्म होला। अच्छा। तो 2-4 कल्प के बाद बावे जैसे द्वारपाल हरि के प्रिय दो। विष्णु भगवान के द्वारपाल जय विजय रहले। सनकादिक ऋषि श्राप दे दिहलो जे निशाचर हो जा। तो कनक सिपु और हाट उहे हिरण्यकशिपु हिरण्याक्ष भइले सन। तब धरी बराह बपू एक नहीं पाता। बराह रूप धके एगो के मरले आ नरसिंह धके एगो के मरले। मुक्ति न भयो हते भगवान आ 3 जन्म मुनि बचन परमाना। 3 जन्म के वरदान रहे, श्राप रहे। ऐसे उहे रावण आ कुंभकर्ण भइले सन। तो ओकनिए के मारे खातिर एक खाली राम जी के जन्म भइल। ओकरा बाद नारद श्राप दिन एक बार आते ही लगी एक कल्प अवतारा। शंकर जी के 2 गण नारद जी के रिगा दल सब बांदर मुंह देख के श्राप दे दिले कि हो निशाचर जाई तुम कपटी पापी दो। तनी के दोनों निशाचर हो जासन। उहे रावण आ कुंभकर्ण भइले सन। तो ये खाली राम जी के ओकनी के मारे खातिर जन्म भइल। एक बेर कई देश के राजा सतकेतु रहले। उनकरा के ब्राह्मण लोग श्राप दे दिहल जे तू पूरा खानदान के संग राक्षस हो जा। तो उ रावण भइले। उनकरा के मारे खातिर एक कल्प के कारण यहाँ ते ही लगी राम धरे नर देहा। वही तरह आज जब राम जी के जन्म भइल बा तब शंकर जी हनुमान के रूप में जन्म लेले बड़े। तो पहिलका बेरी कुंजर नाम के बानर के बेटी अंजनी रहली। पहिलका कुंभ आ उनकर बियाह केसरी नाम के बानर से भइल रहे। बेटा ना होत रहे तो कश्यप ऋषि से वरदान मंगले जो मुँह पर प्रसन्न भगवान देह पुत्र बल मरुत समाना। भगवान रुआ खुश बनी तो हमारे के हवा ऐसा बलवान पुत्र दी। एवं मस्त कह ऋषि चली गए। आगे चरित्र सुनो जस भयो। उहे कश्यप ऋषि के वरदान से पवन जी जौन बड़े हनुमान जी बोलले आ उनकर जन्म भइल के माने अंजनी के गर्भ से। ऊर्जस चासीते पक्षे स्वात्याम भौमे कपीश्वर। ऊर्जस कहल जाला कार्तिक बदी चतुर्दशी। भौमे माने मंगलवार, मंगर के दिन हनुमान जी के पहिलका जन्म भइल।
और जब ब्रह्मा जी के दिन खत्म हो गई, रात आयल, परले हो गई, फिर जन्म, फिर जब जगल तो फिर धरती बनौले दूसरा बेर। तो शंकर जी से पार्वती जी कहली कि तनी हमरा के समुद्र मंथन के कथा बताई, और समुद्र मंथन में से अमृत निकलल तो का भइल। शंकर जी बतलौनी कि वो अमृतवा का देव दानव में झगड़ा हो गई, तो देवता लोग कमजोर पड़ गई, दानव लोग विष पड़ गई। भगवान एगो लड़की के रूप बना के वही ले सब दानव और देवता सब मोहित हो गई, अमृत सौंप दिहल लोग उनकरे के, इतना सुंदर रहले। तो अमृत पिया दिले देवता लोग के, या जहर पिया दिले दानव लोग के। तो पार्वती जी कहली कि कितना सुंदर बनल रहले कि देवता दानव उनकरे की ओर ताकते रह गए, हमरो ने सुंदर रहले का, तो चल देखलाए। तो शंकर जी के संगे पार्वती जी गईली। शंकर जी कहनी कि भगवान तनी अमृत बांटे के बेरवा जो रूपवा धैले रहनी तो पार्वती जी के देखे के मन कइले बा। कहले कि देखा तो देव, बाकी वो बेरा रुआ समाधि में रहनी है, बेरा लगे बनी मोहित हो जाए। तो भाई हम पार्वती जी के असली रूप पर मोहित ना होइले तो रुआ बनावटी पर के मोहित हो। और विष्णु भगवान मोहनी रूप धैले, आ शंकर जी लगले उनका के लखे दे, अपना मोहित होइले, इतना मोहित भले कि मृगछाला खुल गई। भगवान के लड़की जान के गोदी में उठा के कान्हा पर पार ले, कान्हा पर देखले तो चतुर्भुज भगवान लजा गए। लेकिन शंकर जी के बीच स्खलित भइल, सब ऋषि लोग रोक लिहल, जे धरती पर गिरी तो सब धरती ऊसर हो जाई। वह छटक फटक के गिरल तो कहीं सोना चांदी के खान भइल, कुछ धरती ऊसर हो गई। बकिए बिरजवल लेके सोचल लो जे कहाँ ले चल जो जे भगवान के काम में आवे। तो अंजनी गौतम ऋषि के बेटी रही वो कल्प में, आ केसरी बानर से बियाह भई रहे, अब बेटा खातिर तपस्या करते रहे। जाके पूछल जे का करते रहे, तो तपस्या करते रहे, काय खातिर, तो बेटा खातिर। तो पुंसवन मंत्र ले लो, और मंत्र के जब करो तारा बेटा हो, लेकिन मंत्र लेबू तो वह मंतारवा देवे के बड़ा कानवा में फूंक दिहलो, बिजवा चल गई पेट में। वही से हनुमान जी जन्म ले तो के शंकर सुमन हो गए एक कल्प में। एक बेर के जन्म एक ही हनुमान ना हुन, ओह कल्प में पवन देवता रहले। आ केसरी के बियाह कुंजर नाम के बेटी से भई रहे, ओकरो नाम अंजनी रहे। आई दूसरका कल्प में अंजनी गौतम ऋषि के बेटी रही, केसरी नाम के बानर से बियाह भई रहे, शंकर जी के बीज उनका कान में डालल गए। तीसरका कल्प में फिर ब्रह्मा जी सुतले, धरती परले हो गई। फिर उतना दिन के बाद जगले, तो तीसरका कल्प जब आई तो केसरी नाम के दैत के बेटी अंजनी रही, आ केसरीय नाम के बानर से बियाह हुई रहे। आ बेटा खातिर तपस्या करते रहे, बेटा खातिर तपस्या करते रहे। तो केहू बतलाओ, जमराज आके धर्मराज आके बतलौले जे फलाना जगह जाके तपस्या करो, तारा प्रसाद मिली, वही से तारा लड़का हुई। वही समय में राम जी के जन्म खातिर दशरथ जी यज्ञ करौले रहे। वो यज्ञ में खीर जौन बटाइल के कई के दिया गई, आधा कौशल्या के दिया गई, आ वो बाँचे रहे तौना में से आधा केकई के दिया गई, आ बकियवा सुमित्रा के दिया गई। केकई के हाथों में से एगो चील लेके भाग गई, ले जाके अंजनी के अचरवा में गिरा दल। वो बुझली प्रसाद भगवान हमरा के दे दिले, खैली हुए हनुमान जी भेजे। आ जब केकई के चील लेके भाग गई, तो थोड़े दूर के कौशल्या दिली, थोड़े दूर के सुमित्रा दिली। तो कैकैया दो जमलो सुतो, ऐसे वो कल्प में केकई के दूगो जेवा भइले, आ एक कल्प में सुमित्रा के दूगो जेवा भइले। तनी तनी हर एक कल्पों में कुछ कुछ बदल जाला। राम जी के जन्म चैते नवमी के दिन होला, आ दशरथ नाम पड़ेला उनका पिताजी के। लेकिन हनुमान जी के जन्म जौन भइल तो ये खाली
शिव जी के वीर से भइल तो शंकर सुवन कहले, एक खाली पवन देवता से भइल तो उ पवन सुत कहले, आ केसरी के मेहरारू से भइले से केसरी नंदन कहले। और ये कही हनुमान जी के ना हई, ई 3 गो हनुमान जी के जन्म 3 बार में 3 हाँ, कल्प हाँ, के हाँ, बात भइल। 3 कल्प के अच्छा बाद ई मंगर के रहे कि शनिवार के रहे? पहिलका कल्प में जौन भइल तौन मंगर के भइल, जी आ दूसरका कल्प में जौन भइल तौन चैत शुक्ल पूर्णिमा शनिचर के दिन भइल, अच्छा आ तीसरका कल्प में जौन भइल तो सावन शुक्ल एकादशी शनिचर रेवती नक्षत्र में भइल, अच्छा तीसरा कल्प तीसरा कल्प में। ये तीनों 3 कल्प के बात हो। जी पहिलका कल्प के बाद वाल्मीकि रामायण में लिखल बा, और दूसरका कल्प वाला स्कंद पुराण में लिखल बा अच्छा कि चैत शुक्ल पूर्णिमा शनिचर के दिन माघा नक्षत्र में हनुमान जी के जन्म भइल। आ तीसरका कल्प के बाद अथी ब्रह्मांड पुराण में लिखल बा कि सावन शुक्ल एकादशी शनिचर के दिन रेवती नक्षत्र में हनुमान जी के जन्म भइल।